संगवारी हो, राजधानी रायपुर म बीते कई दिन से जो है रसोइया संघ मन ह बड़का प्रदर्शन करत हावे नवा रायपुर के तूता धरना स्थल म। यही दौरान बताए जाथे कि दू झन महिला के स्वास्थ्य बिगड़े के कारण जो है मौत ह हो गे हावे। प्रदर्शन करत रिहिस हावे, यही दौरान ओखर मन के हालत खराब होइस हे, स्वास्थ्य खराब होइस हावे, काबर कि ओ डहार जो है बिकट ठंड हावे। ऐसे में शासन प्रशासन के डहार ले जो है तूता धरना स्थल म कोनो प्रबंध नहीं करे गे हावे, जेकर कारण जो है स्वास्थ्य बिगड़े ले दू महिला के मौत हो गे हावे। अउ उही कारण हावे कि आज भीम आर्मी के जतक भी युवा मन हावे, सब्बो झन ह आज रसोइया संघ के समर्थन म ये डहार पहुंचे हावे अउ प्रदर्शन करत हावे अउ पूरा शासन प्रशासन से आवाज बुलंद करत हावे, गुहार लगावत हावे कि कइसनो करके जो है एकर मन के मांग म विचार करे जाए अउ फिर वो मांग ला पूरा करे जाए। ऐसे करके लगातार जो है तूता धरना स्थल म अन्य अन्य संगठन के लोगन मन, अन्य अन्य वर्ग के लोगन मन प्रदर्शन करत हावे। चाहे हमन युवा मन के बात करन, चाहे महिला पुरुष, सब्बो झन जो है परेशान हावे, हताश हावे, निराश हावे, अपन हक, अपन अधिकार के लड़ाई बर जो है ओमन ह आंसू बहावत हावे, लड़ाई लड़त हावे। अउ अब बात जो है ओकर मन के जान के ऊपर भी आ गे हावे कि अब जो है ओकर मन के जान तक चले जावत हावे। देखना जरूरी होही संगवारी हो कि आखिरकार शासन प्रशासन के कान में कब तक जूं रेंगही अउ कब तक जो है एकर मन के मांग ला पूरा करे जाही अउ कब तक जो है ये पूरा मामला में विचार करे जाही। अउ जउन छत्तीसगढ़ में लगातार प्रदर्शन के दौर मन देखे बर मिलत हवे, लगातार आने आने लोगन मन प्रदर्शन करत हवे, ये थमही कब, ये सबले बड़का सवाल हवे। अउ छत्तीसगढ़ के जतेक युवा हवे, महिला हवे, पुरुष हवे, छत्तीसगढ़ के जतेक जनता हवे, ये सरकार ले कब संतुष्ट होही, ये सबले बड़े सवाल हवे। फिलहाल आप मन ये पूरा मामला में विचार का रखथो, तेला जरूर बताओ।